नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। लेके रुमाल घूमे सीना तान, मोट झोट नाक बिया छोट छोट कान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। लेके रुमाल घूमे सीना तान, मोट झोट नाक बिया छोट छोट कान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। कहेला बानी सलमान खान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। कहेला बानी सलमान खान। लोल बाबे निकलल भेरा नियन केस हो, तीन भर में तीन बेर देखावे लागे फेस हो। देखावे लागे फेस हो। देखेला हमके तो सीटी बजावे, करिए बा फेसो में चश्मा लगावे। चश्मा लगावे। जींस पैंट पहनेला बनेला हीरो। बनेला हीरो। जींस पैंट पहनेला बनेला हीरो। लागता कि बनी जुए के काल। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। कहेला बानी सलमान खान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। बाबरी में रोजे लगा के आबे तेल हो, लव के टेस्ट में भइल बाटे फेल हो। भइल बाटे फेल हो। शिवानंदन गिरी के करेला नकल, ठीक नहीं लागेला एकर सकल। एकर सकल। उदय सहनी चढ़ल बा जवानी। उदय सहनी चढ़ल बा जवानी, तबला ढोलू बजा बजा के नाल। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। मुँह नहीं कान, बीच में दुकान कहेला बानी सलमान खान। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो बरातवा सरलाही नेपाल।